السلام علیکم लबरकातू अॼु ई असांजो ॿियो प्रोग्राम आहे कल्ह हिकिड़ो असां प्रोग्राम कयो करोना वायरस ते ऐं हीअ प्रोग्राम सभु سب इन्हीअ انہی सिलसिले में असांजा प्रोग्राम हलंदा कल्ह मां हिकिड़ी अजीब क़ुर पाक जी तव्हांखे आयत ॿुधाई ऐं मां वरी उहा रिपीट कयां थो त सभ खां पहिरीं अलाह पाक जो नालो वठूं था अलहम लबिलमीन السلات والسلام علیہ رسول الکریم اما بعد فعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم وہ آیت جی کا قرآن پاک جی بنی اسرائیل دی آیت نمبر پنجے تالیہ جی کا مشروع میں کئی جی میں رب سائن فرمائے تو اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم فَإِذَا فا قَرَتَ الْقُرَانَ جِكَنِ تَا قُرَانَ شَرِيفَ كَي پَرْحَنْدَو زَاهِرَا كَي क़ान खे पढ़िबो क़रान जो हक़ु अदा करे याने अरबीअ में बि पढ़ंदव उनजी माना बि कंदौ वरी उन माना जे दौरानि उन ते अमल करण जी बि नियत कंदौ जॾहिं इहे सभई लवाज़मात पाण में ॻंढिबा तॾहिं तव्हांखे क़ुर जो फ़ाइदो थींदो रब फ़रमाए थो वैज़ा फैज़ा करातीना त तव्हां ई तव्हांजे विच में उन्हनि माण्हुनि जेके अलाह खे नथा मञनि हू हिन दुनिया जे माल खे पैसनि खे ॾोकड़नि खे सभु कुझु सम्झनि था ऐं हिन दुनिया ते कब्ज़े करण जी कोशिशि कनि था उनजो बैंकिंग सिस्टम आहिनि दुनिया में वायरस छॾनि था त अलाह फ़रमाए थो त जी में हिजाबनि मस्तूरा ऐं हिकिड़ी हिकिड़ी भित हणी में न ईंदी हिकिड़ो मां रस्तो इन मां इन आयत मौलाना इब्राहिम हुसैन जेको आहे सो तर्जुमो त जेकॾहिं कुरान शरीफ़ के घर में पढ़ंदासीं कवर टू कवर ऐं कंदा वेंदासीं त ता इनशा ताली अमल जे नियत सां पढ़ंदासीं त अल्लाह पाक असांखे बीमारियुनि खां या जेके मुसीबतूं आहिनि पोइ जे काफ़रनि पो जे, जे तर्फ़ां अलाह असांखे बचाईंदो तंहिंजे करे मां ही जेको सो हाणे अचूं था आख़िर क़ुर शरीफ़ या अलाह जंहिं असांखे पैदा कयो आहे उन जी ज़रूरी आहे या नाहे ज़रूरी असां केरु आहियूं अॼु मुंहिंजो मौज़ू इहो आहे हाणे मां पहिरीं जेका इन लाइ आयत क़ पाका मां आंदी आहे तंहिंमें अलाह साईं असां सां थोरो ॻाल्हाए थो चवे थो त <णारी> <णारी> चए थो इंसान खे खपे त जेको खाए थो न थोरो उन हेठि करे चङी तरह निहारे उन ते ग़ौर करे त मां छा थो कां सयूं था खाओ गेह था खाओ मखण था खाओ जेको कुझु तव्हां खाओ था उनजो सोर्स छा आहे आया कंहिं का आसमान मां शइ अचे थी या सभई शयूं ज़मीन जूं पैदावार आहिनि ऐं जेकॾहिं ज़मीन जी पैदावार आहिनि त उहे की कीअं थियूं निकिरनि बि साईं फ़रमाए थो अना सबबा माना अजब तरीक़े सां असां आसमान मां पाणी नाज़ुल कयूं था अजब तरीक़ो आहे कहिड़ो त खारो पाणी समुंड जो अलाए छा अलाह साईं जी कहिड़ी साइंस आहे जो खारो पाणी ककरनि में मिठो थी थो पहुचे लूणु कीअं थो निकिरे असां त कोन्ह था कढी सघूं समुंड जे पाणीअ जो लूणु वरी सुम्ह शक क नद शक आहे वरी चए थो त मां इन ज़मीन में पाणी हारियो वरी उन ज़मीन मां उनखे क्रेक करे ज़मीन मां करे मां मा तव्हांजे लाइ सलो उभारियो हाणे अजब जी ॻाल्हि ई आहे त आउं तव्हांखे हिकिड़ी तस्वीर ॾेखारियां ही पथरीली ज़मीन आहे इन मां हिकिड़ो सलो निकितो आहे इहो सफ़ा हीअं हथु कयो त हीअं हीअं थी वञे इहो कीअं निकितो तव्हां आंगुरु विझी ॾेखारियो किली खोडे ॾेखारियो हणो कोको त ॾिसो केॾो थो ज़ोर लाहिणो पए इहो कीअं निकितो इहो कीअं उन ज़मीन इत मां निकितो आहे रब चए थो सुम्ह शक किनल और दक आहे असांजी ज़मीन खे फाड़ियोसीं जंहिं मां इहो शइ निकिरे थी या मिसाल तौर इहे ॾिसो पहाड़ आहे हिन में त असांजो भथोड़ो ई कोन लॻंदो पर हिन मां वण अल कढियो थो अचे हे पथर जो आहे पको टुकुरु उन मां ॾिसो त इहे सलो कीअं निकिरी आयो आहे ॿाहिरि सुवाल थो पैदा थिए त अलाह फ़रमाए थो अम्बतना फी आहे हब पोइ इन ज़मीन मां अन थो पैदा करे उहा इन बूं कज़बा ऐं पोइ वरी अंगूर ऐं भाॼियूं ज़ैतून ऐं उहा नखला ज़ैतून ऐं वरी खजूं उहा हदाइक वरी घाटा बाग व फाकिह अथऊं उहा अबा वरी उन मां मेवा ऐं अन छाजे लाइ अलाह साईं पाण थो ॾसे मता अन लकुम इहो तव्हांजे गुज़र ऐं ज़िंदा रहण जो सामान आहे वले अन आम कुम ऐं तव्हांजे जानवरनि जे लाइ आख़िरि जानवरनि खे ॾियणो अथसि न असांजी जानवर ज़रूरत आहे मेंहिं ढगी उठ ऐं रिढ इहे असांजूं ज़रूरतूं आहिनि इनखे अनाम चइबो आहे अलाह ताला क़ुर में चयो त इहे जेके जानवर आहिनि डोमेस्टिक एनिमल्स इहे हिन ज़मीन ते न थिया इह आहिनि इहे मथां आसमान मां रॿ सई जन्नत मां उतां ठाहे मोकिलिया आहिनि पोइ हिते वधिया आहिनि क़ुरान में अचे थो त असां इन्हनि जानवरनि खे अनज़लना जो लफ़्ज़ु अचे थो असां नाज़ुल कयो आहे मथां हितां जा न आहिनि जीअं इंसानु मथां हेठि आयो आदमु इलाम इहे बि चारि पंज जानवर जेके डोमेस्टिक एनिमल आहिनि घर वारा इन्हनि खे बि अलाह कयो आहे हाणे सुवाल थो पैदा थिए त इन जानवरनि में असां में कहिड़ियूं शयूं कामन आहिनि ऐं कहिड़ियूं शयूं फ़र्क़ु आहे हिकिड़ी त शइ कामन आहे त उहे बि उहे शयूं खाईंदा जेके असां खाऊं था अच्छा ॿी शइ कहिड़ी कामन आहे त हर जानवर पंहिंजे कमाईअ लाइ महिनत करे थो रोज़ी गॾु करण जे लाइ ऐं जेकॾहिं रोज़ी गॾु नथो करे कंदो तव्हां हुनखे छॾींदो जीअं मेंहूं आहिनि छॾियो त चरनि थियूं न वञी इहा महिनत आहे हुननि जी वरी उन उन जे बदिले में खीरु ॾियनि थियूं ॿियो कमु आहे जानवरनि जो माना महिनत करे खाइणु वरी ॿियो कमु आहे ॿार पैदा करणु ऐं उन्हनि खे पालणु हाणे मिसाल तौर इहे ॾिसो हाणे इहे पखी आहे हाणे हिन जा नंढा जेके चूजड़ा आहिनि वेठा आहिनि वण ते हाणे इहा माउ आहे जी या पीउ आहे जेको ॿाहिरां वञी

माना इहो कमु त जानवर बि कनि था ऐं इहो साॻियो कमु इंसानु बि कनि था इहे पीउ वेठो आहे ॿार खे बोतल वेठो प्यारे ॿी नंढड़ी गॾु वेठी अथसि हीअ माउ आहे पंहिंजे ॿार खे खीरु थी प्यारे त सुवालु इहो थो पैदा थिए त पोइ हे जानवर ऐं असां खाऊं बि हिकु जहिड़ियूं शयूं था असांजे ज़िंदगीअ जो मक़सदु बि इहो आहे त पोइ इंसानु ऐं जानवर में कहिड़ो फ़र्क़ु थियो अॼु मौज़ू ई आहे पाक असांखे छा थो है जो अस जिंदगी मकसद समझो आर तक ेखार्त असाई जानवर यागी जन्नत जन्हीं कम रुगो जन्नत है जानवर के मिले पो बकरी भी हल जन्नत में बिली भी हल जन्नत में अल्लाह से फरमाये असल फर्क इन्हीं में कड़ो आ इंसान कदें का शुरू तो थे नंबर वन रब से फरमाये तमि ख़िताबु नबी करी सलाहु पर हीउ आम इंसान खे अलाह चए थो तव्हां ॾिठो आहे हिकिड़े शख़्स खे जेको पंहिंजी मन ज़िंदगी गुज़ारे थो माना बसि मुंहिंजो मर्ज़ी आहे जेको खाम आहे जेको लुट जंहिंखे जे फुरणो आहे फुरियां जंहिंसां ज़ुल्म करिणो आहे ज़ुल्म कयां जेको ॾाढो सो गाबो जंहिंजी लट तंहिंजी चटि चट। इहो इंसानु बि हिकिड़ो आहे पोइ उनखे छा कबो अफ़ अंत तकून अलाई वकील आहे अलाह ताला पुछे थो नबीकी सलान त छा तव्हां हिन जे मथां ज़बरदस्ती कंदव छा तव्हां हुनजे मथां को दारोगा मुक़ररु थियल आहियो इहे छो थिया आहिनि अहिड़ा अम ام तव्हां सम्झो था अन अक्सर हू यसमाऊन यकलून त इहे अलाह जी ॻाल्हि ॿुधनि था ऐं सोचे अकुल इस्तेमालु कनि था न इन इलाहन हाणे अलाह थो चई इहे जानवर आहिनि बलूम अज़ल सबीला یعنی हे जानवरनि खां बि वियल आहिनि हे जानवर आहिनि न हे जानवर आहिनि त जेको अलाह जी ॻाल्हि नथो ॿुधे पर ॿियारनि ॿारनि सां प्यार थो करे ॿारनि जे लाइ कमाए थो पर सम्झे थो इहा ई मुंहिंजी ज़िंदगी आहे त मुंहिंजा ॿार वॾा थींदा स्कूल वेंदा तारकी कंदा बिल्कुलु इहो कमु आहे इहो त जानवर बि कंदा त इंसानु कहिड़ो आहे इंसान जे लाइ रब सां फ़र्क़ु इहो थो ॾिसे अम तहसब अन अक्सर छा तव्हां सम्झो था त इहो अलाह जी ॻाल्हि ॿुधनि था क़ुर खे पढ़नि था ऐं उन खे सम्झनि था जेकॾहिं केरु इहो करे त इन हूम इल्ला कल अनाम तो पोइ इहे जानवर आहिनि बलहुम अज़ल सबीला पर जानवरनि खां बि वियल छो त जानवर त जानवर, जानवर ता। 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 थे थे आहे इंसानु अशरफ अल मकड़ू खां जानवर थिए त इहा त अञा पुछड़ी ॻाल्हि आहे ख़बर पई त हिते जेको फ़र्क़ु इंसान तॾहिं पैदा उन पैदा ख़ालक तव्हांजे घर में क़रान पियो आहे तर्जुमा पिया आहिनि जॾहिं तव्हां उनखे पढ़णु ऐं شروع शुरू कंदव त ता तव्हांखे इंसानु चइबो पर जेकॾहिं तव्हां इन्हीअ खे न करे ईअं ज़िंदगी गुज़ारींदव त क़रान थो चए मां नथो चवां हैवान ऐं जानवर आहिनि है, बल्कि जानवरनि जानवरन खां वियल आहिनि तंहिंजे करे रबु साईं फ़रमाए थो लक़द अंज़ला इलई कुम किताबनि असां तव्हां ॾे हिकिड़ो किताबु मोकिलियो आहे फ़ी ज़िक्रु जेका तव्हांजे बारे में आहे अफ़ला तैकलुून पोइ अकुलु चए थो मूं तव्हांखे ॾिनो ई हिन ॻाल्हि जे लाइ हिन ख़बर पई त जानवर ऐं असां में फ़र्क़ु अकुल, अकुल, में अकुल जो आहे उहो आहे जेको असां अलाह जी ॻाल्हि ॿुधण में जॾहिं इस्तेमालु कयूं था तॾहिं थो रबु चए अफ़ला तैकलून तव्हांखे अक़ुलु चवनि थो अचे जो मां तव्हांखे क़ुर्न ॾिनो आहे जेको तव्हांजे बारे में आहे हाणे अची वियो फ़र्क़ु त जेको माण्हू अलाह जी ॻाल्हि ॿुधे थो ऐं अक़ुल ऐं समुझ सां ॿुधे थो इहो इंसानु आहे जेको नथो ॿुधे उहो वरी जानवर आहे यार असा ब्रेक था वटाऊ ब्रेक काम प्रोग्राम के अते हलाय ता अस्सलाम अलैकुम व बरकातहू प्रोग्राम फलाह में भली का त जॾहिं इंसानु सिर्फ़ु उहे कमु करे थो जेके आम जानवर कनि था त अलाह चए थो ही जानवर आहिनि पर जॾहिं हू इंसानु थियणु चाहे थो त तॾहिं हू अलाह जी ॻाल्हि ॿुधे थो जंहिं हुनखे पैदा कयो आहे शैतान जो कमु कहिड़ो आहे शैतान जो कमु आहे त इंसान खे जानवर ई रहण जे ऐं जेके से उहो जानवर छा कंदो जेकी दिलि हाणे मेंहिं आहे न तव्हां उन गाहु ॾींदव उहा खाईंदी इहो कोन पुछंदी त हीउ चोरीअ जो गाहु आहे या हलाल जो गाहु आहे त इंसानु जॾहिं अहिड़ो थी थो वञे त पोइ जानवर वारो ख़सर पैदा थी सघनि मां जेको खाधो हलालायां आराम आहे आया की मुंहिंजे हथनि जी कमाई आहे कंहिं ॿिए जे हथनि जी कमाई मां फुरे हाणे इन्हीअ मां पियो थो मां ज़ैतून खां केला खां ॿारनि खे पियो थो खारायां पराए हथ जी कमाईअ मां पियो थो खारायां त ता अल्लाह ताला क्याम जे ॾींहं ते जॾहिं इंसानु जानवर थी नापास थींदा त अलाह पुछे थो चए थो चए थो ए बनी आदम मां तव्हां सां वाइदो कोन्ह वरितो हो कहिड़ो वाइदो इन क़ुर में चए थो मूं तोखे तव्हां सां ॻाल्हायो क़ुरान में वाइदो वरितो मां छा अलाह ताबु शैतोन त शैतान जे चए में न अचिजो शैतान चवंदो जानवर थियो जन में वञूं छो न, न वठिजो इन हू लकुम अदूम मुबीन छाकाणि त शेक़ तव्हांजो खुलियल ऐं ऐलानियल दुश्मन आहे ऐं तव्हांखे मां ईअं न चयो मुस्तीम त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञो ऐं इहो ई सिधो रस्तो अथव लेकिन रब चए थो लक़द अज़ल मिनकुम जे बिलन कसीरो लेकिन अलाह फरमाए थो त शैतान अक्सरियत तव्हां मां गुमराह करे छॾी अक्सरियत नवे पर्सेंट अफ़लम तकूनू तइकिलून हाणे थो ॻाल्हि असल करे पोइ चए थो इहो अकुलु काॾे कयव ऐं तव्हांखे जानवरनि जे मुक़ाबले में अशरफ अल मख़लूकात छा कयो ऐं इहो अक़ुल तव्हां दुनिया जे कमनि में त इस्तेमालु कयो पर ख़ालक जी ॻाल्हि न ॿुधव ऐं आख़िरत में नापास थी वियो हिन दुनिया में ठठक्यव आख़िरत में मरी वियो त अफ़लम तकुनू तैकलून तव्हांजो अक़ुलु काॾे वियो इन मां ख़बर पई त असांजो जेको इंसान खे जेका अशरफ मखलूकान जे करे जेको असांखे समुझ ॾिनी अथसि जेको अक़ुलु ॾिनो अथसि अहम शइ आहे हाणे अलाह ताला पाक में अलाह ताला खे ख़बर आहे त के अहिड़ा जेके अकुलु त सभिनी वटि आहे पर उन्हनि ॿिए पासे हलाए छॾियो आहे मिसाल जी ॻाल्हि आहे पेपर तव्हांखे मिले थो उन में पंज सुवाल आहिनि हिकिड़े सुवाल ते टीह मार्कूं आहिनि ॿिए सुवाल ते ॿ मार्कूं आहिनि ॿिए ते पंज आहिनि कंहिं ते ॾह आहिनि हाणे तव्हां जंहिं ते ॿ मार्कूं आहिनि उन ते तव्हां अढाई कलाक वेठा लिखो पंद्रहं वीह सुफ़ा त वॾी वॾो अक़ुलु आहे साईं ॿिनि मार्कुनि वारे खे पंद्रहं सुफ़ा लिखण ऐं ॿ कलाक अढाई लिखे पास थींदो कोन थींदो

लअलकुम तैकलून त मन न तव्हां सोच कयो मिसाल तौरु तो अचूं अच्छा। था काल मौजूदु आहे असलाम अलैकुम असलाम अलैकुम सर वालेकुम सलाम जी मुंहिंजा साईं सर असलाम अलैकुम वालेकुम सलाम सुवाल पुछो अदा सर असां अर्ज़ु दुआ हिकिड़ी तव्हां खां ठीकु <SUSU> <okay. SUSU> <SUSU> आहे इनशा ॾिसो ॻाल्हि इहा आहे त तव्हां हिकिड़ो कमु कयो तव्हां जेकॾहिं पढ़ियल आहियो त क़रान शरीफ़ खणी अचो तर्जुमे वारो ऐं घर जे सभिनी भातियुनि खे वेहारे ऐं ॿ टे सुफ़ा उन्हनि खे तर्जुमो क़ुरान जो ॿुधाईंदा वञो ॿुधाईंदा वञो ॿुधाईंदा वञो छाकाणि हिन जा हालतूं तमामु नाज़ुक आहिनि अलाह ताली क़र में फरमायो आहे त जेकॾहिं तव्हां अलाह जे कलाम खे पढ़ंदव ऐं अमल जी नियत सां पढ़ंदव त ता अल्लाह ताला तव्हांखे बचाईंदो प्रोटेशन कंदो कोरोना खां बचाईंदो काफ़रनि खां का बि बचाईंदो इनशाह ताला इन्हीअ खां वधीक ॿी दुआ नथी थी सघे हाणे अलाह ताला क़ पाक में जेको इंसान खे अकुलु ॾिनो अथईं न क़रान जे आयतुनि में उन्हीअ अकुल या समुझ खे एड्रेस थो करे हाणे हिकिड़ो हिकिड़ो जेको आहे उहो आहे ता जी मुझे में क्रोद रहे तो बस मां तव्हांखे ॿुधायो तव्हां न ॿुधो तव्हां छा कयूं हल वियो आहे तव्हां क़ुर पाक खणो माना वारो क़ुर सवली सिंधीअ वारो ऐं हिकु या ॿ जेके आहिनि सुफ़ा या टे सुफ़ा रोज़ सॼे घर जे नंढनि वॾनि खे विहारे ऐं उनजी माना ॿुधायो त ता अल्लाह ताला मुखातिबु थो करे समुझ के हाणे मिसाल तौरु मां अञां अचां थो ल अलह कुमतलून काश तव्हांखे समुझ अची वञे कहिड़ियूं आयतूं आहिनि जेके चवे थो अलाह त जीअं इंसानु समुझण जी कोशिशि आयत आहे अलाह फ़रमाए थो अलफ़ लाम रॉ तिलक आयातुल किताबु अलबीन ॾिसो केॾो अलाह ताला जो असांजे मथां चवे त हीअ अहिड़ी क़ुर जूं आयतूं आहिनि जेके समुझण में सवलियूं आहिनि मुबीन माना ज़ाहिर आम सिंधीअ में तव्हां माना कंदव नाइंटी नाइन परसेंट तव्हांखे ख़बर पइजी वेंदी अलाह छा थो चाहे अलाह फ़रमाएतो इनाहु अरबियल अलाह फ़रमाएतो त मां हिनखे अरबी ज़बान में इन्हीअ लाइ आंदो आहे छाकाणि त अरबी जेका आहे सभु वक़्त सां उन में उन में तगैर नथो अचे अरबी साॻी आहे जेका पंद्रहं सौ साल पहिरीं अॼु बि साॻी आहे इन्हीअ लाइ त अल अलकुम तैकलून त जीअं तव्हां समुझ वारा थियो छो त जेकॾहिं क़रान जी माना फिरी वेंदी त तव्हांजी समुझ कहिड़े कम जी थींदी अरबीअ में माना नथी फिरे अरब अंग्रेज़ीअ में शेक्सपियर जी ॿोली अञा अॼु असीं नथा पढ़ी सघूं शाह जा शहर असीं माना नथा करे सघूं क़ुर जी अरबी जेकॾहिं तव्हांखे बेसिक अचे तव्हां माना करे सघंदव अलाह ताला फ़रमाए थो कज़ालिकुलकुम आयाती अलाह चए थो ॾिसो कहिड़ो सवले तरीक़े सां अलाह पंहिंजे क़ुर जूं आयतूं तव्हांखे ॿुधाए थो کرے थो ल अलकुम तैकलून त ता जीअं तव्हां समुझ वारा थियो ऐं समुझ अख़्तियारु कयो हाणे मिसाल थो अलाह सां फरमाए त जेकॾहिं तव्हां अचो सम्झ वारा थियो छो त अलाह चए ॾिसो मां तव्हां कहिड़ी थो ॻाल्हियूं ॿुधायां चए थो चए थो अचो त मां तव्हांखे ॿुधायां त कहिड़ी शयूं जेके मां तव्हांखे हराम कयूं त न कयो नंबर वन अलाह तुशिरूं बि शैया नंबर वन त अलाह सां शुरुक़ु न कयो ऐं इस्लाम जो शुर्क़ु आहे कंहिं बि अहिड़ी शख़्स ते जेका गुज़ारे वई आहे या अहिड़ी शख़्स जेका हिन वक़्तु असांजे आॾो न आहे उन میں ग़ैब में सॾे उन खे चऊं त तूं अलाह जो प्यारो ऐं अलाह खां कमु कराए ॾे इहो शिरकु आहे इस्लाम जो अलाह ताला चए थो मां साह जी रग खां विझां ऐं तव्हांखे मूंखां घुरो व बिल वालदीन अहसानु ऐं ॿियो अलाह फ़रमाए थो त पंहिंजे माउ पीउ सां भलाई कयो वला तक्तुरु औलाद कुम इमलाक ऐं जेकॾहिं ॿार पेट में अथव इन लाइ इबारिशन न करायो त बुख किथां इन्हनि खे खाराईंदासीं किथां अलाह चए थो नहन नर्ज़ु कुकूं वहा आउ चए थो तव्हां कोन था हींअर पेट भरे खाओ चए थो असीं तव्हांखे खारायूं था ओघुरायूं बि ॾियो था व ई आऊं हुननि नंढनि ॿारनि खे मां कोन खाराईंदुसि ऐं ॿियो वला तकरबू फ़़ाइश मां ज़हर मिना वमा बतन बुराईअ जे भरिसां न वञो फ़ुहिशी जेका लिकल हुजे ज़ाहिरी हुजे न वञो वला तख्तल नफ़सलती हर रम अल अला बिलहक़ ऐं माण्हुनि खे खून न कयो ॾोकड़ वठी मारियो न माण्हुनि खे वॾेरनि जे चवण ते माण्हू न मारियो वॾेरनि जे चवण ते धाड़ा न हणो वॾेरनि जे चवण ते तव्हां जेको आहे अॻु न कयो ॾोकड़नि जे लाइ अॻुवा न कयो हेॾो थुल्हा ॾोहरा अथव टंगू थुलियूं अथव तव्हां माण्हूअ खे अॻु करे हुनखां ॾोकड़ कमाए नथा सघो तगारी तव्हांखां कान खजंदी ज़ालकुम वसाकुम बि अल्लाह फरमाये तो यह यहाँ ने मुझे गाहिम कुराना में नहीं यह नस्यतु लाल्ला कुम्ताय कलूंते जीतान समझवा रातियों काल बठाऊं था अस्सलाम अलैकुम वालेकुम मजरा जी साइं सर मुश्ताक कमत में मर जी अरस्तो क्या हालानी का जी जी सर ही जे को खुदा जुताई करा कर हाँ कानों कानों नामायरसिला ना। इन्हें जनाते साईं हाणे ॻाल्हि ॿुधो न इहो त माण्हुनि जो मथो फिरी वियो आहे अज़ानू कहिड़े हिसाब में अज़ानू था ॾियनि अज़ान में लफ़्ज़ ॾिसो हिकिड़ो शैतान जेको आहे न इहो अलाह ताला खे चवंदो आहे त मां तुंहिंजे हिन चहिरियनि माण्हुनि खे चेरियो थो करे ॾेखारियां मिसाल तौरु रसुल्ला सन फरमायो जेकॾहिं उबासी ॾियो त वात ते हथु ॾियो छो त ओबासी सां शिकिल थोरी बुछड़ी थिए थी शैतान खिले थो ख़ुशि थो थिए अलाह साईं तो हुनखे सोणो ठाहे ॾिठई कहिड़ो बूथ बुछड़ो थियो अथसि तॾहिं नबी फरमायो त ओबासीअ में हथु ॾियो तंहिंजे करे इहो जीअं असां सिंधीअ में चवंदा आहियूं अदा हे फलाणो माण्हू कमु कोन कंदो हिन जो कमु करणु ईअं जीअं क़बुस्तान में अज़ान ॾियणु माना क़ब्रुस्तान में अज़ान ॾेई जॾहिं चइबो हैयल सलाह हय लल, सला, लल फलाह माना अचो अचो, अचो निमाज़ ते छा क़बरुनि वारो थी निमाज़ पढ़ंदा माना इहो माण्हू कमु कोन कंदो साॻे नमूने सां तव्हां राति जो अज़ानूं था ॾियनि ऐं उन में चऊं हयल लल सलाह हय लल फ़लाह माना अचो घरनि मां निकिरी अचो अचो निमाज़ ते अचो ऐं इहा आहे निमाज़ जो टाइम चाहे घरनि मां निकिरनि माण्हू हिते अरबी न ॼाणण जे करे माण्हुनि जो इहो मथो फिरियो आहे जेको पंहिंजे इहे शैतान खे खिलाइनि था का इन में कान्हे का साबिती इन में अज़ानू ॾिजनि उन्हीअ खां पोइ रब साईं अॻिते फ़रमाए थो मुबारकन चए थो जॾहिं घर में अचो था त घर वारनि खे चओ असलु रब चए थो मुंहिंजे तरफ़ां तव्हांजे लाइ इहा गिफ़्ट आहे

सम्झि इख़्तियारु कयो जेकॾहिं तव्हां घर गर में घर में सलाम कंदव माना तव्हां قرآن ते अमल था कयो हाणे तव्हां इंसानु आहियो नथा सलाम कयो माना क़ुर ते अमल कोन्ह था कयो तव्हांखे ख़बर कान्हे का तंहिंजे करे इहो टुकड़ो ॼण तव्हां जानवर आहियो तंहिंजे करे जेको आहे रसूल सलम फ़र्मायो आहे त घर में इना नाक़ुल व नशब काल अलतफ़ याने हिकिड़े रसूल सलम खां पुछो त असां मानी खाऊं था लेकिन असांजो पूरी कोन्ह थी पए त रसुलां पुछें थो ताकलू न मुतफ़रिकीन चयईं छा भला हर को पंहिंजे मुंहुं मानी खाईंदो आहे छा कालू न हा चई साईं मां पाण खाईंदो आहियां हू पोइ काल फ़र्श त मियूं अला ताम मानी खाइण महिल सभु घर जा भाती गॾिजी मानी खाओ वज़कुर विस्मा अलाई खाइण महिल विस्मा रहमा रहीम चयो तव्हांजो पेटु भरिबो अलाह बरक़र भर ॾींदो अलकुम चऊं हींअर ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ प्रोग्राम खे जारी रखंदासीं असल वरमतु लबरकातू प्रोग्राम भली कार ॻाल्हि हले पई त अल्ला ताला क़ुरान में चवे थो त तव्हां समुझ धारियो तव्हां इंसानु आहियो जानवर न आहियो तव्हां इंसानु तॾहिं थींदो जॾहिं अलाह जी ॻाल्हि ॿुधंदो हाणे समुझ धारण जे लाइ अलाह जो को ज़ोर थो हुजे मिसाल थो रही आया तव्हां रब साईं फरमाए थो बिस्म रहमान रहीम वलकिन तुराबिन अलाह जी ज़ाति जंहिं तव्हांखे मिटीअ मां पैदा कयो सुमिनफ़तिन पोइ उन मां हिकिड़े बेदे में तव्हांजो सॼो जेनेटिक कोड विधईं सुम्ह मिन अलकत आहिनि पोइ जॾहिं माउ जे रहम में वञी चंबड़े थो त उते गोश्त जो ॻोथड़ो थो थिए सुम्ह युखरुज कुम तिफिला पोइ तव्हां पेट मां निकिरो था नंढड़ा ॿार थी सुम्ह हले तबलू अशुद्ध कुम पोइ तव्हांजी उमिरि वॾी थी थी वञे ऐं चालीहनि जेको आहे सो सालनि जा थी था वञो सुम्ह हले तकून शयूख़ आहे ऐं पोइ तव्हां पोहिड़ा थी था वञो उहा मिन कुम ऐं इहो त वफ़ा पोइ के अहिड़ा आहिनि कबल जेके नंढे हूंदे वॾी उमिरि नंढी उमिरि में ई गुज़ारे वञनि था वले तबलूं अजलनि मुसम्मा ऐं के वरी पंहिंजी उमिरि पूरी कनि था जेका उन्हनि जी अलाह सां ई लिखी छॾी आहे चए थो इहे सभु ॻाल्हियूं मां तव्हांखे ॿुधायां थो भले अलहकुता जीअं तव्हांखे समुझ अचे त तव्हां हिन दुनिया जे लाइ कोन आया हो तव्हां हितां वञण वारा आहियो तंहिंजे करे रब साईं फरमाए थो अलाह ताला मोल ज़मीन खे ज़िंदा थो करे हे थर में ज़मीन हूंदी आहे टे टे साल मींहुं कोन सुकी पई हूंदी आहे राति जो मींहुं वठंदो आहे सुबुह जो उन में खंभियूं थींदियूं आहिनि खड़ खबूटा निकिरंदा आहिनि पोपट निकिरंदा आहिनि नंढा नंढा जानवर निकिरी पवंदा आहिनि ॾेॾर निकिरी किथां आया टे साल किथे आहे इहा मोल ज़मीन खे ज़िंदा करे थो छॾे कदु भई अञा अलकुमल आया अलाह चए थो इहे मिसाल ॾेई अहिड़ियूं आयतूं तव्हांखे सम्झायां थो अलकुम त जीअं माण्हू सुधरनि

ॾिसो ॻाल्हि इहा आहे न त ॿार मतिलबु हू चवंदा हूंदा त ॿार स्कूल में न मोकिलियो ऐं इहा सुठी ॻाल्हि आहे छाकाणि त इहा हिकिड़ी बीमारी अहिड़ी आहे जेका माण्हूअ मां माण्हूअ खे लॻे थी तव्हां घर में ॿारनि खे पढ़ायो पाण पढ़ायो कुझु वक़्तु ऐं ॿियो को सॼी उमिरि त कोन बंदि करिणा आहिनि ॿारनि खे इहो ॾह पंद्रहं ॾींहंनि खां पोइ इनशाला हुकूमत चवंदी त पंहिंजे स्कूलनि में वञो त इन करे एतिरो मतिलबु आहे त हिन में पाण में जमा न थियो दावतूं घरनि में न कयो जेकॾहिं ऐं ॿी ॻाल्हि त उनखां पोइ पंहिंजा हथु बथ जेके आहिनि सॼो असल में छा आहे त हे हिकिड़ो नंढड़ो जरासीम आहे वायरस आहे उहो कंहिं न कंहिं ताईं तव्हांजे आंगुरुनि ते अची वेही थो रहे हाणे उन सां जेकॾहिं वात खे नक खे हणंदव त उहो अंदरि घिरी थो वञे तंहिंजे करे रुगो हथु संभालियो पंहिंजा हथु संभालियो ऐं जेकॾहिं केरु छिके थो उन लाइ नक ते पंहिंजो को बंदोबस्तु कयो त ॿाहिरां छिक ॾियण जे दौरान तव्हां वटि का शइ न अचे त कुझु कोन्ह थींदो बाक़ी ॿार आहिनि हाणे सॼी दुनिया जे स्कूल बंदि आहिनि तकलीफ़ का वॾी कोन्हे हाणे इहो थियो त अलाह साईं फरमाए थो त जीअं हे अकुलु कनि हाणे वरी कुझु आयतूं उन्हनि जे लाइ जेके अॼु वाक़ई समुझ वारा आहिनि लिकोमी यूं जेके अॻे ई अकुल आहे ऐं अलाह जी ॻाल्हि ॿुधनि था पर उन्हनि माण्हुनि खे क़ाइम ऐं दायमु रखण लाइ मज़बूत करण लाइ अलाह आयतूं आणे थो अरब साईं फरमाए थो इनफ़ी ख़लकात चए थो हे जेको अलाह ताला आसमानी ज़मीन पैदा कई आहे व इख़्तिलाफ़ु लईल व नहार वरी जेको ॾींहं राति करे थो तजरीफ़िल बहर बिमा यन्फ الناس ऐं इहे जेका ॿेड़ा हलनि था समुंड ते लोह जा ॿेड़ा पाणीअ में हलनि था सुई ॿुॾी वञे लोह जा ॿेड़ा हलनि था जंहिं मां असां सभिनी खे फ़ाइदो आहे लटो कपिड़ो इहे जेके अचनि थियूं ॿाहिरां शयूं पाणीअ जे जहाज़नि में हुजनि वमा अंदा मिन समा में मां आहिनि ऐं जेको आसमान मां पाणी आणे थो किथां थो आणे इहो समुंड जो खारो पाणी मिठो थो करे वरी उन्हनि खे सवें हज़ारे मेल थो कराए वॾा टन जो टन पाणीअ जा हवा में उॾामंदा किरे बि नथो एॾो वज़न वारो पाणी रुगो ज़मीन ते वसंदो आहे त केॾी ॿोॾि अची वेंदी आहे माण्हुनि जे घर में अची वेंदो आहे पर इहो साॻो टननि जो पाणी मथां हले पियो थो अलाह हिन खे मोकिले थो फ अहा बैल औरत मोहता इन पाणीअ सां मोल ज़मीन ज़ेरी थो करे व बस फ़ीहा मिन कुल दौबतिन ऐं पोइ इन्हीअ मां हर क़िस्म जा, जा, जा जानवर पखी पुखण पैदा थो करे तस्रीफ़ वरी हवाऊं थो हलाए सहाबिल मुसखिर बईन समावल अर्ध ऐं इहे ककरु ज़मीन आसमान जे विच ते अलाह जे हुकुम ते हलनि था अलाह ताला उन ककरनि खे चवंदो आहे हिते वसि हिते न वसि जिथे ज़रूरत हूंदी आहे उते ककर खे वसाईंदो आहे तव्हां वञो कोह मरी वञो या कश्मीर वञो रोज़ानो हिकु न ॿिए ॾींहुं बारिश पए थी छो त उनजो सॼो गुज़र पाणीअ ते आहे उहे जेके वण सावा आहिनि उन में अंदरु जीतणा आहिनि पखिड़ी आहिनि उनखे पाणी खपे पर थर में टे टे साल बारिश कोन थी वञे केरु थो फ़ैसिलो करे ककरनि खे केरु थो चवे चए थो न वसाबिल मुसखिर ज़मीन आसमान जे विच ते ककरनि पर मुसिर माना अलाह जे हुकूमत इहे फ़ैसिला कनि था तॾहिं चवंदा आहिनि न असांखे त बाबा वण पोखियो वण पोखियो छा थींदो साईं इन सां बारिशूं पवंदियूं ॿेला पोखियो ॿेलनि सां छा थींदो बारिशूं पवंदियूं अलाह फ़रमाए थो ल आया त ले क़ौमी ए अकुल वारो अलाह चए थो तव्हां अॻे ई समुझ वारा आहियो पर हे ॻाल्हियूं आयतूं तव्हांजे लाइ ॾिनो तव्हांजी समुझ रास थिए तव्हांजी समुझ अञा मज़बूत थिए अरब साईं अॻिते फरमाए थो वफ़ील अर्द केताऊं मुत و विरॉतूं व जन्ना و में و बि ज़राऊं و नखीलुनि سنوان वैर सिनवान अलाह फरमाए थो त ज़मीन जा टुकर पाण में ॻंढियल आहिनि वरी उन्हीअ मां अंब बि थियनि था वरी ॿनियूं बि थियनि थियूं ऐं वरी जेको आहे सो खजूं बि थियनि थियूं के ॻंढलियूं के जुदा युसका बि मायूं वाहिद लेकिन तो अक़ुल इस्तेमालु तव्हां त सही त पाणी ॿिन्ही जो आहे व नुफ़द अलाह बहाद उल ऐं ज़ाइके में हर को मुख़्तलिफ़ हिकिड़ो लीमो आहे त हिकिड़ो वणु आहे पाणी साॻियो मिटी साॻी पोइ अलाह फरमाए थो इन फी ज़ाल क़ौमी अकुल वारनि जे लाइ त इन में निशानियूं आहिनि अकुल वारा चवंदा वाह अलाह साईं वाह अहिड़ी कहिड़ी तुंहिंजी जेका कुदरत ऐं तुंहिंजी टेक्नोलॉजी आहे जो साॻे मिटीअ में मां लीमो थो पोखियां हेॾा अंब थो पोखियां हू मिठो हो खटो سبحان अलाह سبحان اللہ अलाह इहे इंसान सुधरी वेंदा जेके अलाह जी जे आयतुनि ते सोचींदा वरी चए थो व सख़र लकुम लई ल व नार चए थो ॾींहुं राति मूं कीअं कई आहे तव्हां सोचो नथा या ज़मीन फिरे पई थी ॾींहुं बि थिए थो राति बि थिए थो व शम्स वल कमरु वरी सिजो ऐं च तारो चंड व नुजूम ऐं वरी तारा मूं सख़रातुम बि अमरी इहे बि अलाह जे हुकुम मुताबिक़ पंहिंजूं ड्यूटियूं कनि था इन फीज़ा लिकल आयातमी एकरूं अकुल वारनि जा रब चए थो छा इन में निशानियूं कोन्हनि के वम्यन समरात नखील चए थो मेवा आहिनि उन में खजू आहिनि आनाप ऐं उन में जेके से अंगूर आहिनि त तख़िज़ून मिनू सकर ऐं रिज़कनि हसन आहे की निभागा माण्हू इन्हनि शयुनि खे पूरे लताड़े ॿूटनि सां लताड़े दॿनि में विझी ज़मीन में पूरे किन करे ऐं पोइ वरी साल ॿिनि खां कढी धप उन्हनि जी कढी पीअनि था त उनजी नहूस ताईं नशो थियनि थो माना उन मां तव्हां नशो था ठाहियो वरी रिस्कनि हसन आहे वरी नेक शख़्स उनखे खाइनि था अंगूर खे ताज़ो ताज़ो खाओ रसु खणी पियो कुझु बि कोन्हे पर अलाह जी इन नेमत करन बूटन साने के लतारे, लतारे, लतारे लतारे जी बेज़ती करणु ॿूटनि सां उनखे लताड़े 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 वरी दॿनि में विझी पूरे छॾियो तव्हांखे मां ॿोड़ थो चवां गोश्त जो खणो उनखे टिबे में विझी तव्हां पूरे छॾियो महीने खां पोइ कॾो उन में कीड़ा ऐं धप हूंदी या कोन हूंदी ऐं हिकिड़ो माण्हू चयो त बाबा इहे कीड़ा ऐं धपनि में वॾो को इंसान जी बीमारियूं दूरि थियूं थियनि बीमारियूं कोन्ह थींदियूं इन्हीअ सां नहूसत पैदा थींदी नशो हूंदो ऐं तव्हांजो मथो ख़राबु कंदो इन नफ़ी ज़ालिकल आयातली समुझ वारनि जे लाइ अलाह चए थो हिननि आयतुनि में निशानी आहे उन्हीअ खां पोइ अलाह ताला फ़रमाए थो त इन्हीअ आयतुनि सां माण्हू ॾाढो समुझारो थिए थो पर हाणे वरी कुझु आयतूं रॿ ॾिनियूं जंहिंमें चए थो अफ़िलात एकलून छो न था इख़्तियारु कयो माने दड़को थो चए थो अहिड़ी आयत ते बि तोखे अकुलु नथो अचे

त हे अलाह थो चए त तव्हां माण्हुनि खे त ॾाढा दर्स ॿुधायो लेकिन पंहिंजे नफ़्स खे विसारियो था अंतुम ततलूनल किताबु क़रान कोन्ह थो पढ़ी क़ुर पढ़ो था न अफ़िला तून पोइ तोखे अकुलु चवनि थो अचे या समुझ चवनि थी अचे या अहिल किताब अल्लाह ताला यहूदिन नसार अहिल किताब खे चए थोम तव्हां इब्राहिम अल जे बारे में असां सां बहस छो था वमा उंज़ल तौरात इंजील الا हे जेके किताब जेके तव्हां वटि तौरात इहे त इब्राहिम अल खां पोइ अलाए केतिरनि सालनि खां पोइ निकिता आहिनि अफ़ला तकलून पोइ तव्हांखे अकुलु किथे आहे तव्हांजो त हिन करे रब फरमाए थो वमल हया तू दुनिया इलाह लाइ ज़िंदगी जेका अथव हीअ चंद ॾींहनि जो खेल आहे ऐं तमाशो आहे वल दारुल आख़िरत लिल लज़ीन यत وارو आख़िरत वारो घरु बहितर हुन लाइ आहे जेके इन्हनि खे क़ुर अलाह जूं ॻाल्हियूं ॿुधनि था ऐं समुझनि था ऐं अलाह खां ॾिजनि था अफ़ला तहकलूं बि तव्हांखे समुझ चौ न थी अचे अकुलु चवनि थो अचे चए थो अलाह साईं चए थोरो सोचो कुल रसूल रसम तव्हां उन्हनि खे चओ लओ शा अलाह मां तलूतू अला अदर चए थो जेकॾहिं क़ुर शरीफ़ मूंखे अलाह न ॾिए हा त मां तव्हांखे पढ़ी ॿुधायां ऐं न को तव्हांखे हिन जी खां मां ख़बर ॾियां हा फ़क़ति उमिरि من कबली ऐं तव्हां सां चालीह साल त तव्हां वटि ज़िंदगी गुज़ारी ॿकरियूं वीचारियमि तिजारत कयूं कॾहिं मुंहिंजी ज़बान मां कॾहिं क़ुर जी क़ायत निकिती जॾहिं अलाह मूंखे ॾिनो त मूं तव्हांखे ॾिनो अफ़िलाह तइकलून पोइ तव्हांखे इहो अकुलु सम्झि में ॻाल्हि चवंदी अचे बाक़ी अलाह सां फरमाए थो त जेकॾहिं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि न ॿुधंदो मिसाल तौर त मां छा चिड़क करे क़ुरान खे ख़तमु करे छॾियां मां खणी वञा तव्हांखे न ॾियां न ईअं न थींदो क़ुरान मौज़ूदु रहंदो माना हुनजी मौजूदु रहंदी क़ुर छा थो चवे अफ़ नज़र अनकुम ज़िक्रु सफ़ आहिनि छा मां हिन क़ुरान खे तव्हां खां परे करे छॾियां खणी छॾियां इन कुंतुम क़ौम मुसरिफ़ छाकाणि त तव्हां जेके आहिनि से इन क़ुर ते हलण वारा न आहियो ऐं पंहिंजी ज़िंदगी तबाह करण वारा आहियो इसराफ़ मुसरिफ़ु आहियो तव्हां त मां छॾे ॾियां क़रान खे क़ुर चए थो ज़रूरु मौजूदु रहंदो छो त इहा तव्हांजे मथां हुजत क़ाइमु थींदी ऐं ॿी ॻाल्हि अलाह फ़रमाए थो त इहा क़ौमी नबी साईं ऐं तव्हां चवनि ऐं मां मूंखे बि थो चवे

त चए थो ला असल कुम अल अजरा चए थो ए असी तव्हां खां नबी साईं चइनि मां तव्हांखां कहिड़ा थो उन ते पेसा घुरां जेको पैसा घुरे को चंदा कराए त माना इहो उन में मसालो आहे के नेकीअ जा बि चंदा थियनि था पर घणे भाङे आदा जेब में आदा देग में इन अजरी इलाह लज़ीफ़तरनी ऐं चईनि त मां त इन लाइ थो इहो कमु कयां जो मूंखे आसिरो अलाह में आहे त मूंखे इन जो बदिलो इन अजरीअ मूंखे मिलंदो इलाह अलदी फतरनी उन्हीअ मां जंहिं मूंखे पैदा कयो आहे अफ़ला तैकुलून पोइ तव्हांखे अक़ुलु छो न अचे उफिलकुम अल अलाह फरमाए थो तव्हां ते अफ़सोस आहे वलिमातिनून इला रब तव्हां असां साह जे रग खे वेझो आहे वरी बि तव्हां उन्हनि खे था सॼो जेके तव्हांजे साम्हूं कोन्हनि खे वलिमातून मिन दून दूना अल अलाह खां सवाइ अहिड़नि खे सॼो था अफ़ला तैकुलून अक़ुलु कोन्हे केॾे आहे तव्हांजो दिमाग़ु अलाह जे वलियुनि जी तालीम आहे त ॾातार ॾुख कया पाणा मथे मङणे मूं दर छॾियो पिनी कोह ॿिया तॾहिं थो पिया विचा विलाह ॾीहड़ा त तूं अलाह जो दर छॾे ॿियनि दरनि तां थो करीं उफ़िल लकु तो उते अफ़सोसु आहे माना तूं हैवान आहीं जानवर आहीं तॾहिं तूं इहे कमु थो करीं व मां उही तूं मिन शयुनि बाक़ी हिन दुनिया में जेके तव्हांखे शयूं मिलियूं आहिनि व मतावल हयात दुनिया व ज़ीनत हा इहे हिन दुनिया जा तव्हांजी ज़िंदगी गुज़ारण जो रिसोर्स आहिनि तव्हांखे रोल मिलियो आहे जेकॾहिं तव्हांखे रोल मिलियो आहे अमीर जो त अल्लाह ताला तव्हांखे अमीरत जा कपिड़ा अमीरत वार अमारत वारा घर ॾींदो तव्हांखे प्रॉपर्टी ॾींदो पंहिंजे पीउ जे तर्फ़ां मिलंदव जे तव्हांखे अलाह ताला कंहिं हारीअ जो रोल ॾिनो आहे त तव्हांखे हारीअ जो सामान मिलंदो लेकिन इहे शयूं रोल अदा करण जे लाइ आहिनि जॾहिं इंसानु मरंदो त चाहे अमीर हूंदो त उनखे बि सिबियल कपिड़ा बि कोन ॾींदा ॾंदु सोन हूंदसि पटे कढंदसि वालीम कन में हूंदी छोकिरीअ जी उहा बि लाहे वठंदा पोइ चवंदा बाबा तुंहिंजो रोल ख़तमु इहे सभु सामान हिते छॾे वञ बाक़ी वमा इंदो ख़ैरु अबका इन रोल जे किरदारु अदा करण ते जेको तव्हांखे इनाम मिलंदो जीअं हिते असांखे ऑस्कर अवॉर्ड मिलंदो आहे न एक्टरनि खे त अल्लाह जो ऑस्कर अवॉर्ड छा आहे त अल्लाह वटि जेके शयूं मिलंदियूं हीअ जेके तव्हांखे शयूं आहिनि इन्हीअ खां बहितर हूंदियूं उहा अबका माना परमनंट तव्हांखे मिलंदो जीअं जन्नत मिलंदी त ईअं न चइबो त अला साईं चवंदो हाणे पंद्रहं साल रहिया हुओ या पंद्रहं साल निकिरो टिपड़ खणो उहा अबका माना हमेशह लाइ अफ़ला तैकलून पोइ तव्हांखे बाक़ी अञा कहिड़ी शइ खपे अञा कहिड़ो अकुलु तव्हां इस्तेमालु नथा कयो वरी थो रब साईं फरमाए अफ़ला यकलून चए थो अकुलु छो नथा इस्तेमालु कनि जॾहिं ॾिसनि नथा त जेको माण्हू उमिरि में जेतिरो वॾो थी वञे ओतिरो हू ॿाराणो थींदो थो वञे याने जेकॾहिं चवंदा आहिनि न त सठि त लठ वरी असी त मत खसी माना इहो आस्ते आस्ते इंसानु ॿारु थींदो थो वञे इहो ई थो चए वमन अमिरूं जंहिंजी उमिरि लंबी कयूं था नुन किसू फिल ख़ल्क उहो उभ थी थो वञे माना मेमरी घटि पछाड़ीअ में उहे माण्हू जेके मां ॾिठा आहिनि जेके सौ वीह सालनि ताईं पहुचनि था त उहे वेठा हूंदा आहिनि न ॻाल्हाईंदा ॾिसंदा रुॻो वाति में का शइ चूसींदा माना जीअं ॿारु ॼमंदो आहे न त उहो खीरु धाईंदो आहे चूसींदो ॿियो कुझु ॿारु न ॻाल्हाईंदो वधि में वधि रोई सघे थो त अलाह फ़रमाए थो अफलाह या कलून पुॼनि इहा तव्हांजी कंडीशन थी थी वञे त तव्हांखे अकुलु कोन थो अचे अलाह खां दुआ घुरिजे त अलाह मोहताजी ज़िंदगी न जे अलाहम इन ओज़ बि की अर्ज़ल रसोल असांखे सेखारियो आहे अलाह खे चओ अलाह साईं मूंखे एॾी उमिरि न ॾिजा जो मां मोहताज थिया जे मूंखे खणी बाथरूम में वञनि या मां घर में पंहिंजो मूंखां तंग थी वञनि तंहिंजे करे रब सां ई फरमाए थो त इहे माण्हू कॾहिं कोन सुधरंदा ला या क्लून ऐं चए थो मसलुल लज़ी न कफरूं काफ़रनि जो मिसाल आहे क मसलज़ी याने किमाला यस्म इला दुआ उआ निदान जीअं हिकिड़े ॻिचे में ॾाट हुजे जो रड़ियूं वॾियूं ॿुधी सघनि था इहे सुम्हन बुकमुन उमिन फुहम ला या क्लून इहे ये अकुलनि खे नथो चई आख़िरी इन में आयत अचे थी त ता अलाह ताला फ़रमाए थो त इंसानु जेको आहे सो छा चवंदो त छा चवंदो जहन में वी चव कालू लव कुन्ना नस्म काश अस अल्लाह की ाल् बुध और नायकिल उन्ें समझू हाँ माँ कुन्ना फी असाब सही तो अस जहन में नूँ हां अलाह फरमाए थो फ़ आ तरफ़ बि ज़म्बेम हाणी था पंहिंजे गुनाह जो ऐतिराफ़ु कनि फ़ुह कनि ले असा बि से हाणे कुझु कोन्ह थींदो लत हणी परते कयो پرتے आहिनि इनखे धिकियो परते अलाह ताला खां मां दुआ थो घुरां त असां जेको तव्हांखे मूं प्रोग्राम ॾिनो आहे त क़ुर पाल पाक खे माना सां ऐं अमल जी नियत सां घर में पढ़ो बिल्कुलु शुरू कयो हिकु ॿिए खे पढ़ी त रब जो वाइदो आहे त तव्हांखे इनसां इन बुराइनि खां या तकलीफ़ुनि खां अलाह साईं तव्हांखे भित ॾेई तव्हांजे घर खे तव्हांखे बचाईंदव ऐं असांखे खपे त अलाह ताला जी असीं ॻाल्हि ॿुधऊं न ॿुधंदासीं त पोइ ॿार पालणु उनखे वॾो करणु जानवर बि कनि था पोइ असां जानवर आहियूं तेसि ताईं असां इंसानु न आहियूं जेसिताईं असीं रब जी ॻाल्हि न ॿुधऊं सुभाणे रब खे रबिल इज़त अमा यसिफ़ वसलाम अल मुरसलीन वलहमद लबिल आलमी